तोरा ई खाती के ओरिचन गोले देहाती लड़का कहता जौन मैट्रिको में फेल हो गइल बा उ कैसे कही जौन खूब पढ़ल होई तो कही कि मैं तुम पर मरता हूँ मैडम, तुम मुझ पर मरती हो कि नहीं। आ जौन गोरखपुर के भी लड़का हुई कुशीनगर के जौन पढ़ले ना हुई तो हिंदी कैसे बोली, मैं तुम पर बहुत मुता हूँ, तुम मुती हो कि नहीं। मैंने मरते हैं तो कहला कि मैं आप पर नहीं मुती हूँ, लेकिन जो साउंड वाले हैं ना इनके मैं बाल पर मुती हूँ, इनके मैं कान पर मुती हूँ, और यही नहीं मैं इनके मुंह मैंने मुंह पर भी मरी ले। बाकी लड़का कहता कि हमारा बेचैनी बा चंदा पानी के ने गोली आवो ना का सत्येंद्र भी आज हो अपना हीरोइन के छोड़ ना दी तनी हमहू रास रचा ली आओ। अच्छा कुछ देर बाद हो तारे खातिर गीत सोचत है कि तहर ला गीत नहीं खे कि हमारा बेचैनी बा अरे गाड़ी तोरा ई खाती के ओरिचन गोले। देखो सदेहाती लइका यही से कहतनी जाड़ लगते बा यही से कहतनी कि चल गोरी अरे चल गोरी प्यार करी आज घरे घरे चल गोरी प्यार करी, चल गोरी प्यार करी आज घरे घरे। हमारा बेचैनी बगाड़ी तोरा ई खाती के ओरिचन गोले। चल गोरी प्यार करी आज घोड़े चल गोरी प्यार करी आज घोड़े चेक ना करे लुकबो खाली डेराई रहलू कि धक धक ताजा ही तना ना तैयार रहली हमारे खातिर। हाँ हाँ तू चेक कर हमारे दिल के मुस्कान जी कि धक धक अरे करे जमुर करे जब सटे लुगैया तू भी धक धक करेज मोर करे जब सटे लुगुरिया तू भीरी। एहने कुछ ऐसा लड़का बड़े सो एह जिलावा में कि तहरा पर दीवाना बालो आई बतिया अपना मनावा में सोचत होई लो ये चाहत 20 मिनट खातिर कदा कि जवानी तू हमारा कफीरी। 20 मिनट खातिर कदा कि जवानी तू
बुझाला श्रीफल का कहाला बेल कि श्रीफल असतन तोरा गोरिया हो करे करे चलो गोरी प्यार करी आज करे चलो गोरी प्यार करी आज चलो गोरी प्यार करी और का गाना बहुत लंबा बा ऐसे कि अधूरा कहे के आदत हो ना बाकी एक शब्द में कहते हैं अरे कि नैना नचा के बोला जब नैना नचा के बोले लू तो लगेला कि कोयलर बगीचा में बोलत होके कि नैना नचा के बोला अरे लगे कोयलर बगीचा में बोले ताके लू जब झटके पर तो मोरा मन के मुर्गावा डोले तहरा जानकारी नहीं खे चाहत जी देखिले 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 अरे रोज तोर सपना देखिले देखिले रोज तोर सपना कहाँ बेड पे पड़े पड़े अरे चलो गोरी प्यार करी आज खड़े खड़े चलो गोरी प्यार करी आज एगो गीत सिंह जी बड़ी अच्छा गायक बनी आज भोजपुरी जगत में वहाँ के गीत कि अठवा यजुबा होई महबूबा हमार लेकिन एगो धोती कुर्ता वाला लड़का हमरे लेखा एगो लड़की से चाहता कि प्रेम करे बाकी लड़की इतना ना घमंड में भी आ कि धोती कुर्ता देखते भड़क जाती है धोती कुर्ता देखते हृदय भैया भड़क जाती है दीवाना कहता करे पगली ते कहबे तो हम जींसो पहन ले देख तोरे चलते हम सिटी मारत नहीं तोरा के पागल बनावे खातिर लेकिन अब देहाती होई आरा जिला घर हो आ कुशीनगर में आई बनी तेगो हमार बात मानो अजय भैया कुछ कहब का